राम राम नमस्कार। हम किरण उपाध्याय आज बहुत सुंदर एगो शिव जी के गीत सुनाओ तनी। रउरा सबके पसंद आई तो लाइक सब्सक्राइब जरूर करब सके, कमेंट करब सके। के बनावेला शिव के शिवाला, के बनावेला शिव के शिवाला, के बैठावेला पूजेड़ी महादेव बैठी आसन मारी, के बैठावेला पूजेड़ी महादेव बैठी आसन मारी। राजा बनावेले शिव के शिवाला, राजा बनावेले शिव के शिवाला, रानी बैठावेली पूजेड़ी महादेव बैठी आसन मारी। रानी बैठावेली पूजेड़ी महादेव बैठी आसन मारी, के चढ़ावेला छत चंदना, के चढ़ावेला छत चंदना, के चढ़ावे बेला पत्र महादेव बैठी आसन मारी, के चढ़ावे बेला पत्र महादेव बैठी आसन। राजा चढ़ावेले छत चंदना, राजा चढ़ावेले छत चंदना, रानी चढ़ावे बेला पत्र महादेव बैठी आसन मारी। रानी चढ़ावे बेला पत्र महादेव बैठी आसन मारी, के कर के दिले शिवजी अनाधाना सोनावा, के कर के दिले शिवजी अनाधाना लक्ष्मी, के कर के दिले 5 पुत्र महादेव बैठी आसन मारी, के कर के दिले 5 पुत्र महादेव बैठी आसन मारी। राजा के दिले शिवजी अनाधाना लक्ष्मी, राजा के दिले शिवजी अनाधाना लक्ष्मी, रानी के दिले 5 पुत्र महादेव बैठी आसन मारी। रानी के दिले 5 पुत्र महादेव बैठी आसन मारी। कैसे के आवेला अनाधाना लक्ष्मी, कैसे के आवेला अनाधाना लक्ष्मी, कैसे के आवे 5 पुत्र महादेव बैठी आसन मारी, कैसे के आवे 5 पुत्र महादेव बैठी आसन। हसहित आवेला अनाधाना लक्ष्मी, हसहित आवेला अनाधाना लक्ष्मी, कूदत आवे 5 पुत्र महादेव बैठी आसन मारी, कूदत आवे 5 पुत्र